तब हो भोजपुरिया भैया लोग का समाचार बाटे भैया। उम्मीद करतानी रउआ सबके समाचार ठीक होई भैया और हमरो ठीक बा। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके एकदम नया छठी माई के गीत, मेल फीमेल गाना बाटे। नया कंपोजिशन धुन बा, बस एके नया म्यूजिक बनवा के बढ़िया तरीका से गा देतानी, जयकारा वैकारा लगवा के। तो गाना 100% मतलब कि बज जाई छठ में। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि आखिर ये गीत के कैसे गावे के बा, का एकर धुन कंपोज कइले बानी, कैसे लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, बढ़िया तुकबंदी नइखे मिलत, चाहे मन पसंद के मैटर नइखे मिलत, भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो एकदम अस्थिर निश्चिंत हो जाई। रउआ जैसन भी मैटर चाहत हो कब लिखवावे के, बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के फर्स्ट क्लास के मैटर मिली भैया। काहे कि हम हर तरह के गाना लिखे नी, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी। रउआ जैसन भी मैटर चाहिए लिखवावे के, बेहिचक रउआ संपर्क कर सकीला। डिस्क्रिप्शन में नंबर डाल देले बानी। चाहे सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, आ चाहे धोबी गीत, भक्ति भजन, कोनो प्रकार के मैटर चाहिए बेहिचक फ़ोन या व्हाट्सअप कर सकतानी। और कहल चाहब कि चैनल पर अगर पहली बार आइल होके तो चैनल के सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रउआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। देखिए एगो पत्नी अपना पति से बड़ा भाव में कहती है छठ पूजा के पावन अवसर पर, छठ पूजा भिरी आइल काम बावे काटाना, आ रउआ अगुताइल बनी जाए खाती पाटाना। का जीरा और दिमाग ना हो कि छठ पूजा भिरी आइल काम बावे काटाना, आ रउआ अगुताइल बनी जाए खातिर पाटाना। फल फलहारी जोड़े कल सुपावा बोली के जाके लियाई। बताई तो हम सब लेके आई ये रानी, होई छठी माई के पूजाई, पलान बावे जाए के पटना, कुल लेके आई बजुटियाई, पलान बावे जाए के पटना, कुल लेके आई बजुटियाई। पागल हो वही खतरा न पटना जाता नहीं। तब भैया ये मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतनी तो बेहिचक हमरा कॉन्टैक्ट नंबर पर संपर्क कर सकीले। हमार कॉन्टैक्ट नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवावे खतरा, चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा, ये हमारे व्हाट्सअप के भी नंबर है। वह व्हाट्सअप कर सकीले, चाहे फ़ोन कर सकीले। और वीडियो पसंद आए भैया तो एगो लाइक करब, कमेंट करब, आ चैनल पर पहली बार आए तो चैनल के सब्सक्राइब कर दे। ठीक बा भैया, मिला तानी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।